Dear students, এতিয়াৰ ভিডিঅ'ত আমি আলোচনা কৰিম আজি হৈ যোৱা HSLC ফাইনেল পৰীক্ষাৰ ইলেক্টিভ সাবজেক্ট হিন্দীৰ কুৱেশ্যন পেপাৰখন কুৱেশ্যন পেপাৰটো কেনেকুৱা আছিল তোমালোকৰ মতামত আগবঢ়াবা কাৰ কেনেকুৱা হৈছে আৰু আজিৰ প্ৰশ্নটো তোমালোকে কেনে পাইছা সকলোৱে জনাবা এতিয়া বলা ভিডিঅ'টি ষ্টাৰ্ট কৰো ग्रुप ए दिया होइसे निम्नलिखित प्रश्नों के उत्तर पूर्ण वाक्य में दो या चारिटा प्रश्न दिसे तुमालोকক चारिटार उत्तर लिखिब लागे सम्पूर्ण वाक्यत तुमालोके करिब पारिसाने नाइ चाबा ठोस सत्य सदा क्या होता है ईसाई धर्म को किसने अमर बनाया था छोटे जादूगर के बापूजी कहाँ है भोलाराम का जीप शीर्षक कहानी का कहानीकार कौन है এইকেইটা प्रश्न आसिल 2 নম্বৰত দিছে নিম্নলিখিত प्रश्नों के उत्तर संक्षेप में दो ইয়াত তোমালোকক 9টা প্ৰশ্নৰ উত্তৰ কৰিব দিছে প্ৰতিটো প্ৰশ্নৰ কাৰণে 2 মাৰ্ক তোমালোকৰ কেনেকুৱা হৈছে তোমালোকে আটাইকেইটা লিখিব পাৰিছানে নাই এই সম্বন্ধে তোমালোকে জনাবা তাৰ পিছত আছে 3 নম্বৰত দিছে शहादत और मौन मुख समाज की आधारशिला यही होती है लेखक ने वह किस समाज की आधारशिला की बात कही है स्पष्ट करो अथवा सड़क ने क्यों कहा है कि वो किसी का लक्ष्य नहीं है वह उपाय मात्र है এইটো তোমালোকক লিখিব দিছে 4 নম্বৰৰ কাৰণে क्वेश्चन नम्बर 4 ত তোমালোকক ব্যাখ্যা কৰিব দিছে দুটা ব্যাখ্যা তোমালোকে কৰিছানে নাই কোনটো কৰিছা জনাবা 5 নম্বৰত দিছে निम्नलिखित में से किन्हीं 2 मुहावरों का वाक्यों में प्रयोग करो घोड़ी समीप होना दंग रह जाना श्री गणेश होना 9-11 होना তোমালোকে লিখিব পাৰিছানে নাই ঘোड़ी समीप होना মানে মৃত্যুৰ কাষ চাপা দংগ ৰহ জানা মানে হৈছে আচৰিত হোৱা শ্ৰী গণেশ হোনা মানে আৰম্ভ কৰা কিবা এটা কাম 9-11 হোনা মানে পলায়ন কৰা বাক্য বনাইছানে তোমালোকে খ নম্বৰত দিছে निम्नलिखित में से किन्हीं 4 के लिंग परिवर्तन करो रस्सी श्रीमान जादूगर बर स्त्री बालक मालिन कवि श्रीमान श्रीमती हबो जादूगर जादूगरनी बर बधू स्त्री पुरुष बालक बालिका मालिन माली कवि कवयित्री ग निम्नलिखित में से किन्हीं 2 की संधि करो अन्नजुक अभाव मनजुक हर अनुजुक अय उद्जुक भव तार पिছত আছে निम्नलिखित में से किन्हीं 4 के बहुवचन रूप बताओ बनाओ बहुवचन लिखिब लागे जिकोनो 4टार आँख छाया बिल्ली कहानी दुकान औरत बहु कविता तार पिछर प्रश्नটো হৈছে निम्नलिखित में से किन्हीं 4 के एक पर्यायवाची शब्द लिखो समार्थक शब्द लिखिब लागे जिकोनो 4टार जंगल आनंद आंख पुष्प हाथी मछली पिछर प्रश्नটো হৈছে निम्नलिखित अनेक शब्दों के लिए एक शब्द लिखो এটা শব্দত प्रकाश কৰিব দিছে विष्णु का उपासक जिसके हृदय में दया नहीं है जो विधि के विरुद्ध है जो लोक में संभव न हो जिसके पार देखा जा सके जिसे ईश्वर अथवा वेद पर विश्वास है तार पिछर प्रश्नটো हल निम्नलिखित में से किन्हीं 4 के विलोमार्थक शब्द लिखो शब्द 2 विपरीत शब्द लिखिब दिसे जिकोनो 4टार आशा आरंभ निर्मल सूक्ष्म ध्वनि साप नीरस पिछर प्रश्नটো हल निम्नलिखित वाक्य में से किन्हीं 2 को शुद्ध करो 3टा भूल वाक्य दिसे जिकोनो 2टा तुमालोके लिखिब লাগিব
কোনে কি লিখিছা কমেণ্টত জনাবা। গ্ৰুপ বি দিছে কবিতাৰ পৰা প্ৰশ্ন উত্তৰ দিছে, পদ্যাংশৰ পৰা। এই পদ্যাংশৰ পৰা যিবিলাক প্ৰশ্ন দিছে তোমালোক সকলোৱে আটাইকেইটা লিখিব পাৰিছানে নাই। তাৰপিছত আছে 7 নম্বৰত দিছে নিম্নলিখিত प्रश्नों के उत्तर संक्षेप में दो। ইয়াত তোমালোকক 8টা প্ৰশ্ন দিয়া হৈছে, প্ৰতিটো প্ৰশ্নৰ বাবে 2 নম্বৰকৈ। 8 নম্বৰত দিছে निम्नलिखित प्रश्नों का उत्तर दो। 5 নম্বৰৰ কাৰণে দিয়া হৈছে नीलकंठ पाठ के आधार पर महादेवी के प्रकृति प्रेम का परिचय दो, अथवा भारतीय डाकघरों की बहुआयामी भूमिकाएं क्या क्या है, पठित पाठ के आधार पर स्पष्ट करो। 9 নম্বৰত তোমালোকক ৰচনা লিখিব দিছে निबंध, खेल कूद की आवश्यकता, पर्यटन से होने वाले लाभ, सोशल मीडिया का सदुपयोग, समाज के प्रति विद्यार्थी के दायित्व और कर्तव्य। कमने আছে, তোমালোকে লিখিব পাৰিছানে নাই আছে এইটো জনাবা। 10 নম্বৰত দিছে बाढ़ के कारण अपने विद्यालय में होने वाले पढ़ाई के नुकसान की भरपाई हेतु अतिरिक्त कक्षाओं की व्यवस्था करने के लिए प्रार्थना करते हुए प्रधान शिक्षक प्रधान शिक्षिका को एक पत्र लिखो। তাৰমানে বানপানীৰ কাৰণে তোমালোকৰ পাঠদান বন্ধ আছিল, বানপানীৰ পিছত যাতে অতিৰিক্তভাৱে পাঠদান দি তোমালোকক উপকৃত কৰে তাৰ কাৰণে প্ৰধান শিক্ষক বা প্ৰধান শিক্ষয়িত্ৰীলৈ এখন পত্ৰ লিখিব লাগে। अथवा दिसे अपने पिताजी की चिकित्सा हेतु तुम्हें अपनी माताजी के साथ कोलकाता जाना है। अंत अपने विद्यालय से 10 दिन की छुट्टी की प्रार्थना करते हुए प्रधान शिक्षक प्रधान शिक्षिका को एक आवेदन पत्र लिखो। पिताजीर चिकित्सार कारण मातृर लगत तुमी कोलकाताলৈ যাবা, গতিকে যোৱাৰ আগতেই অনুপস্থিতিৰ আগতেই তুমি প্ৰধান শিক্ষকলৈ এখন আবেদন পত্ৰ লিখিব লাগে मार्जना विचारी। 11 নম্বৰত দিছে निम्नलिखित गद्यांश को पढ़कर नीचे दिए गए प्रश्नों के उत्तर दो। এটা আনচিন পেৰাগ্ৰাফ দিছে তোমালোকক, এইটো পঢ়ি তাৰপিছত যিখিনি প্ৰশ্ন কৰা হৈছে এই প্ৰশ্নবিলাকৰ উত্তৰ লিখিব লাগে। এয়া ওপৰত তোমালোকে পেৰাগ্ৰাফটো পঢ়িবা পেছেজটো, তাৰপিছত ইয়াৰ উত্তৰবিলাক কৰি চাই চাগে সকলোৱে, তোমালোকৰ কেনেকুৱা হৈছে জনাবা। अंतिम प्रश्न क्वेश्चन नंबर 12 निम्नलिखित वाक्यों का हिंदी में अनुवाद करो। व्हाट क्लास डू यू रीड इन, तुम्हें कौन क्लासत पढ़ा, हिंदीत लिखिसा कि लिखिसा। हिंदी इज द ऑफिशियल लैंग्वेज ऑफ इंडिया, भारतर राजभाषा होइसे हिंदी। मे आई हेल्प यू, मैं आपनाक सहाय करिब पारोने। The state of Assam is full of natural resources. অসম ৰাজ্যখন প্ৰাকৃতিক সম্পদৰে ভৰপূৰ। The sun sets in the west. সূৰ্য পশ্চিম ফালে অস্ত যায়। এইখিনি তোমালোকৰ ট্ৰান্সলেশ্যন আছিল হিন্দীত। কোনে কি লিখিছা পাৰিলে কমেণ্ট কৰিবা। গতিকে আজি তোমালোকৰ পৰীক্ষা শেষ হৈছে, যিসকলৰ ইলেক্টিভ হিন্দী আছিল। এতিয়া কিছুদিন মানে 2-4 দিন ৰেষ্ট লৈ ভৱিষ্যতৰ পৰিকল্পনা কৰি কিবা এটা কিতাপ লৈ তোমালোকে পঢ়ি থাকা, মানে সময় বৰবাদ নকৰিবা। মনত ৰাখিবা সময় বৰবাদ কৰা মানুহক সময়ে বৰবাদ কৰি দিয়ে। গতিকে সকলোৱে সময়ক গুৰুত্ব দিবা আৰু ভৱিষ্যত পৰিকল্পনা ভালকৈ কৰি লৈ পিতৃ মাতৃৰ লগত আলোচনা কৰি তোমালোক আগবাঢ়ি যোৱা। ভৱিষ্যত জীৱনৰ সুন্দৰ জীৱন এটিৰ কাৰণে তোমালোকক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। ধন্যবাদ।